जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन। तो अभी 8 बजने वाला हे संगवारी हो। देखा, चिंटू तैयार हो गए हे अउ मोर बैग ह घलक जोरा गे हे। हमन बिलासपुर जात हन। कहाँ जा रहे हैं बेटा? बिकालू? बिस्कालू। बिस्पालू। बिस्पालू? हाँ। पहले बिकालू कहे, बिस्पालू। पहली बिकालू कहे सीखे रहिसे, अब ओला वो शब्द ह जान डरिस के हाँ, मैं गलत बोलत हव कहिके, तब वो सुधारे के कोशिश करत हे, तब बिस्पालू कहत हे। तो दे ओ ह अघवा के निकल गे हे भैया। चलो, चलिए। तो चलो फिर संगवारी हो, उहें जाके मिलहूँ मैं। अब रास्ता में तो मोबाइल निकाला नहीं। आप गाँव जा रहे हो ना? तो चलो जय करो अम्मा का, अम्मा का जय कर लो बेटा। जय करो बेटा। कर लिए हो तो एक बार और कर दो ना। लो प्लीज, फिर नहीं ले जाएंगे हम आपको। चलो जल्दी से, ये देखो मैं भी जय कर ली हूँ, चलो आप भी करो। हाँ, खुश रहो, मस्त रहो। और बिकालू मत जाओ। ए, कैसे रेंगत देखा? इधर देख, इधर, इधर, इधर देख ना। तो संगवारी हो, हमन बिलासपुर पहुंच चुके हन। अउ कहाँ जीतू? ओदे इडली बनवात हे, इडली खाबो हमन ह ए मेरा। अउ का बोलथे, जीतू हर कुछ नाश्ता पानी नहीं करे हे, अउ घर म जाबो तो ह बिना खाए जाही, काबर के ओला टाइम होथे। तो खाना उना बनात ले हमू मन ह नाश्ता पानी कर ले रहिथन, है ना। अउ उहाँ कोन देही, है ना। तो खा ले रहिथन, नाश्ता कर लेथन, ओकर बाद फिर घर जाबो, है ना बेटा? मजा आ रहा है ना, है ना? कैसा लग रहा है आपको, बताओ। मजा आ रहा है ना? हाँ, बन गई जी। गरम है का? ठीक से बैठना चिंटू, खाना लगा दो, छोड़ दो। चला, बोल, खा दे। खवा तो हाँ, देख ना, चम्मच ला निकाल रही है। ए, गिरही सही मा। ठीक से बैठ ना। ले खा। देखा संगवारी, कितना बड़े है कटोरा। पेट भर रही देख के, तो इतना है, बहुत बड़े प्लेट है। मजा चिंटू। ए है ना, दिमाग खराब करत है। फिर पूरा इसे ले। थोड़ा निकाल दो। निकाल। तो ठीक संगवारी, फिर घर जाके मिलबो हमन, नाश्ता वास्ता कर लेन, फिर निकलबो। तो अभी 9:27 हो हे संगवारी हो, हमन पहुँच गे हन। अउ देख सकथो, बाल नहीं बांधे रहे हो सिर ला, तो बाल मन पूरा उड़ गे हे सफर म। तो ओती बर टीवी के रिचार्ज करत हे जीतू ह, रिचार्ज नहीं हे त बर्तन वर्तन धोना हे, एती बर ओदे बर्तन रखाए रखाए हे, है ना। तो नाश्ता वास्ता तो कर लिए हन, और थोड़ा टाइम में बनाबो हमन खाना। तो मैं आप मन से फिर बाद में मिलूँ। तो अभी जीतू ह अपन ऑफिस जा चुके हे संगवारी हो। चिंटू हर खिड़की मेर ले देखत हे अपन डैड ला, यही मेर ले दिखही कहि दे हव त यही मेर ले खड़े खड़े इसने देखत रहिथे ओह। तब तक मैं अपन एती बर काम करत हव, बिस्तर ला का करत हव? हाँ, ब्लैंकेट ला चेंज करे हव। ब्लैंकेट नहीं जी, का का बोलथव मैं, बेडशीट चेंज करे हव, दूसरा वाला बिछात हव। गंदा, गंदा, गंदा नहीं हो रहिसे, अब का पता गंदा हो रहिस कि नहीं, लेकिन मैं चेंज कर दी। दाल भात। और चिंटू चल मम्मी मोर संग म खेलबे कहिके मोला बुलावत हे। अभी गैस ला पोछे ल बाचे हे, खाना बनावत हे, पोछू। चिंटू नहवा दिए हव, भुखा गे हे, भात मांगत हे, दाल भात दे कहिके। अउ मोर संग बॉल खेल कहत हे, तो एकर साथ में मैं हा खेलत हव। ये ला के दो वापस, तो एकर संग में मैं खेलत हव संगवारी। नहीं पड़ा, ये पड़ गया। वो देखो तो। दिखा दो तो अपना बेड दिखा। बेलना ल बेड बनाए हे। चिंटू खेल लिस हे, ओखर बाद फिर ओला नहवाए हव, नहवाए के बाद म खाना चढ़ाए हव। खाना बन गिस त फिर ओला गरमे गरम दाल भात खिलात हव। सब्जी वगैरह नइ बनाए हव मैं ह, दाल अउ चटनी बस खाहूँ। आमा के चटनी हे ओही म, कोई सब्जी वगैरह नइ बनाए हव। अउ जीतू तो नाश्ता करके गे हे ऑफिस। चिंटू ह खाना खात खात टीवी देखत हे। तो संगवारी हो, अभी 4 बज के 50 मिनट हो चुके हे अउ मैं ह तैयार हो गए हव, हमन ला कहीं जाना हे। जीतू बिही खवाइस हे। आज थोड़ा जल्दी आ गे हवय, छट्ठी में जाही ना आज, एकर दोस्त इहाँ हे छट्ठी, 1 साल पूरा हो गया ओकर लइका ना, छट्ठी नहीं कर। हाँ, तो कतका दिन बचे हे? त 10 महीना हो हे। 10 महीना हो हे। अउ मैं एको बार गे नहीं हूँ, ना ही ओखर सगाई में, ना ही ओखर शादी में, कुछ में नहीं गे हूँ, तो मैं सोचत हूँ के दरी जाहूँ। तो जाने वाला हन हमन छट्ठी में। तो छट्ठी में देहे बर कुछ लगही, तो चल जात हन, ले आबो, ऐसे कहिके मैं ओला कहत हूँ। तो रुक ना, एके संग जाबो कहत, तो 6:30 बजे जाबो कहत संगवारी हो। तो सोचा पानी उनी, देखा मैं आप मन ला घटा दिखात हूँ, देख सकत हव। पानी वानी गिर गे तभो ले एक ठो समस्या जाए बर। तो ले आए रहिथन कहत हूँ मैं, हाँ। लकठा म रहितिस त अलग बात हे, ओती बर घुरुवा मेरी कती जाना हे। अमेरी कहिथे, तुम घुरुवा मेरी कहिथे, मोला नहीं पता, अमेरी। जीतू, अमेरी कहिथस के घुरुवा मेरी कहिथस? हाँ, वो कहत हे, अब मैं नहीं बोला दोबारा, आप मन ला बाद में बता। हाँ? बिही खवा दिस जीतू ह, एकदम मीठा हे इहाँ के बिही ह। ए दे, ओ मेरे प्यारे बच्चा, आपकी तरह इतना सुंदर दिख रहा है बिही, सच्ची। और जैसना दिखत हे ना, तैसना मिठात भी हे। ए, इतना बड़े बड़े रहिथे ना, छोटे छोटे बिही, एकदम हरा हरा दिखथे वाले, एक नंबर लगथे उसमें। अंकल में तो ठीक संगवारी हो, फिर लेगहूँ मैं, हाँ। चल, मैं तो लेगहूँ। मम्मी, मम्मी, इसको खिलाओ तो। आप खा भी नहीं सकते बेटा, अपन हाथ में खाल नहीं करा संगवारी हो। तो लेवा संगवारी हो, आप मन बोल देवा एला लेग जावा कहिके। कहाँ लेग जी? आँख में काजर लग गए एकर। चल ना जाबो जी। अभी नहीं जान जी। तो संगवारी हो, हमन हा ओती बर मार्केट साइड जाने वाला रहे हन, तो गोलू मन आत हे, अभी फोन कर रहिस हे, पहुँचने वाला हे, तो अब उमन ला वेट कर लेथन, अगोर लेथन, ओकर बाद फिर जाबो। मैं कहे ओही डहर रहिहा, आथन हमू मन हा, ऐसे कहिके। तो उमन हा सामान रखे हे, तो घर आ जाही, ओकर बाद फिर जाबो उहाँ। मैं एती बर एला देखत रहेंव, बिही के पेड़ ला, यही मन लारे से बिही इतना मस्त मीठा हे ना, एदे चिंटू खाते छे, है ना बेटा? अच्छा लग रहा है ना? मैं तुमको नहीं खिलाऊंगा फिर। क्यों? लेकिन मैं तो खाने वाली थी। हाँ जुग्गू बच्चा, मुझे भी खिला के देखो तो, बहुत मीठा हो जाएगा। और नहीं, मैं तुमको नहीं खिलाऊंगा। नहीं खिलाओगे? क्यों? देखा संगवारी हो, दे आगे नानू मन, अब हमन जात हन कुछ कुछ सामान खंगे हे तेन ला लेहे बर। का लेबो देखाबो। चल, है ना? ए झोला में पानी धरे हवं अउ कुछ कुछ सामान को तेनो ल ही में रखना हे, तेखर सेती। गोलू तो दिखाएच नहीं हो आप मन ला। ए हाँ, हम हुआं जाबो का तो हमारा गाड़ी है कहाँ? वो मन उतरे वो हमारा गाड़ी नहीं है बेटा। वो गाड़ी नहीं है बेटा, बाइक में आए हैं। इसमें आए हैं, बूम बूम में। दो गाड़ी ले कहत हे। तो चलो फिर ठीक है, इधर जाके मिलबो। इनको हम लेके चले हैं अपने संग अपनी नगरिया। नानू, गोलू अउ चिंटू ओती आथे। अउ मैं ह संगवारी ओती कपड़ा देखत हंव, आप मन भी देख लेवा। खर्चा पानी। क्या कपड़ा है संगवारी हो, ले ले जीतू। मैं कपड़ा देखे बर आथों संगवारी हो, मोला बहुत अच्छा लगथे। तो एदे हमन गार्डन के पास पहुंच चुके हन। हाँ, तेही कती। जीतू मुँह ला देखा संगवारी हो। संगवारी हो, हमन ला ना शाम के बहुत ज़्यादा टाइम हो गए रहिसे, इतना हड़बड़ हड़बड़ हमन खुद जल्दी जल्दी तैयार होए हन के सही बतात हंव, घर में आईना नहीं रहिस हे, लेबो कहिके गे रहेन त उहू ल भुला गे हन। अपन चेहरा ल तैयार होके बाद में कइसना दिखत हंव तेनो ला मैं नहीं देखे रहेंव, कइसना दिखत रहेंव तेनो ला मोबाइल में बाद में देखे हंव, नानू के वीडियो जब बनिस हे त कि मैं कइसना दिखत हंव, मोला पता भी नहीं रहिस हे। अउ हमर पंखा बिगड़ गे रहिस हे, मतलब सब परेशानी कलेच होना रहिस तइसे टाइप के। अउ फिर वो मेरा ट्रेन आइस हे त फाटक बंद रहिस हे, त अब्बड़ बेर ले रुके रहेन, त एक ठा ट्रेन नाहकिस त नाहकिस नहीं, दू दी ठा ट्रेन। तो ये सब में मैं ह ज़्यादा छट्ठी वाले वीडियो भी नहीं बनाए हंव, आप मन ला मिलही देखे बर अगला वीडियो में छट्ठी वाले, ठीक है संगवारी हो। अउ त आज सुबह के समय हो चुके हे, त मैं ह वीडियो ला एंड नहीं कर रहे हूँ, तभी मैं ह वीडियो के एंड करे बर आप मन से बात करत हूँ। तो आप मन से फिर से मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।